त जय जोहार संगवारी हो, हमन ह नहा धो के खा पी के मस्त रेडी हो गे हन। अउ मैं आए हंव अपन मइके, त ए दे मोर अम्मा ह बइठे हे, अउ मोर अम्मा के अम्मा भी आए हे संगवारी हो, त आप मन ला मिलाहूँ। त सबसे पहिली आप मन ला मैं ह बता दंव कि मोर नानी ह बहुत सारा खाए पिए के सामान धर के आए रहिस हे, कलिंदर अउ बहुत कन बड़ा, तेन ला खाए हन, त ऑलरेडी पहिली से पेट भर गे रहिस संगवारी हो। त ए दे मोर नानी ह एक झोला लाए रहिस हे सामान। चलो आप मन ला मैं देखात हंव का का चीज लाए हवय तेन ला। ए दे, अउ ए दे मोर अम्मा ल देख सकत हव, मोर माँ ह लाए हे अइसे कहिके मोर अम्मा ह एक मुठा बोइर ल खाहूँ कहिके पहिली से धर ले हवय। त ए दे संगवारी हो, एक झिल्ली लाए हे मोर नानी ह बोइर, बड़े वाले बोइर हे, मस्त एकदम मीठा टेस्टी टेस्टी हे एखर स्वाद। त कल हमन ह बनाबो एकर सब्जी। अउ एक झोला ए दे संगवारी हो मुनगा लाए हे, जेला 4 दिन तक कूद कूद के खाबो तब्बो खतम नइ होवय। ए घरे के मुनगा हे नानी? घरे के मुनगा हे बेटी। कोन टोरिस चढ़ के? तोर नाना टोरे हे। दादा, हमर नाना चढ़ के टोरिस हे संगवारी हो, अतना मुनगा, मुनगा के पेड़ म। सोचव, अइसे होथे नाती अउ बेटी के मया ह। त काखर काखर नानी ह अउ नाना ह अइसनेहे धर के लाथे खाए पिए के सामान, अउ तेन ल बताहू संगवारी हो। काखर काखर नाना ह मुनगा के पेड़ म चढ़ के मुनगा टोर के लाए, तेनो ल बताहू संगवारी हो। मोर नाना ह देख बिचारा ह अतना मया करथे अपन नतनीन अउ बेटी मन बर के साग रांध के खाही कहिके घर के मुनगा टोर के लाए हवय। अउ ए दे हे, काय हे? रसगुल्ला हे? हाँ, रसगुल्ला। अउ मोर मामा के बेटा, मोर भाई आए हे, ओमन ह इतना मस्ती करत हे संगवारी हो, पूछव मत के आप मन ला ना, मैं ह ओती बर जब जाहूँ ना उंखर मन पास, तब देखाहूँ का का मस्ती करत हे तेला। फिलहाल मोर नानी से मिल के आप मन ला कइसे लगिस हे संगवारी हो, तेला कमेंट करके जरूर बताहू आप मन। मोला बर्तन मांज के आवत देखात के ओ लुका गे। तै बोइर के स्वाद ह कइसे नानी? मीठा। एकदम मीठा हवय। हाँ, मस्त। तै खा देख डरे होबे, त तोला कइसे लगिस अम्मा? एक नंबर हे। त चला संगवारी हो, एमन तो पहिली से टेस्ट कर डरिन, अब महूँ एक ठा खा के देखंव कइसे लगत हवय। खा के देख ना बेटी, एकदम मीठा हे। एखर सब्जी बनही त अच्छा लगही नानी। एक नंबर बनही। कड़हा नइ दिखत हे बोइर ह। नइ हे। ए दे, एक झन मोर बहिनी सो के उठ के, अभी सो के उठ के आवत संगवारी हो, अभी खाए पिए नइ हे, नहाए बस हवय। नहा के सो गे रहिस हे। अउ मोर भाई बिचारा उहू बोइर ला खाए बर देखत हवय। मोर बारी कब आही देखत हवय। ए देख आदू, नानी लाए हे। कोई चीज ला खाए चाहे मत खाए संगवारी हो, हमर इहाँ बोइर ला बहुत पसंद करथे अउ सब लइका मन ह एक मुठा धर धर के भर के खावत हवे। अउ खतम होही ना त फिर आही, ए दे दोहारे फेर शुरू हो गए। लगथे कल के सब्जी बर बचबे नइ करे। हाँ, लेग जा। खतम होही त फेर आही ओमन देखबे। सुबह कन के बोइर खात हे, तुमन झोड़ा में रखे रहे हो ना बोइर, तेला पूछत रहिस हे, नानी लोग बोइर को कहाँ कर दिए हैं, दिख ही नहीं रहा है, कहाथे झोड़ा के बोइर ला। थोरकन रहिस टाइप। एक कन फोन कर रही थी, तब ओने कन धर के ला रही थी। हाँ। सही ता बेटी। इहाँ बोइर के पेड़ नइ हे, कट गे हवय ज्यादा। अउ हमरो उहाँ नइ हे। ये बोइर पेड़ हे, कई गतकल त अपन मन के धर के लाए हैं। साग रांधी कई के। झर गे होही कहूँ, झर जाथे। झर गे बेटी। हाँ। हाँ, अउ मैं सुने रहेंव नानी, तै बोइर के रोटी बनाए हस, लाए हस? हाँ, अतका बड़ बड़ रोटी बनाए, नइ लाए बेटी। भुला गे संगवारी हो, असली चीज ला। हमर नानी बोइर के रोटी ला भुला गे, बनाए रहे। भुला गे हे, का कोरी पोवाए बेटी, अतका जंजर रोटी मस्त के, हाँ। नमक, मिर्चा, धनिया डार के। हाँ। कै ठन ले एक कोरी कहिथे नानी? हैं? एक कोरी कते कन ल कहिथे? 20 ठन ल। 20 ठन ल एक कोरी कहिथे? हाँ। मैं नइ जानत रहेंव। कतका कन ल कहिथे, नइ जानव। त संगवारी हो, एक ठा कलिंदर बचे हे, ओला काटबो ना, ततना समय आप मन से मिलबो हमन हा, है ना?